आज की वीडियो में हम बतावला बानी कि एप्पल जौन फ़ोन होला, जौन एप्पल के जौन फ़ोन होला, मतलब कि जौन आईफोन होला, इतना महंगा लाखों रुपया का एप्पल के फ़ोन आवेला, आईफोन आवेला, फिर भी लोग ओकरा पीछे काहे पागल रहेला कि वो अपन किडनी बेच के कुछ एप्पल के मोबाइल लेता है, आईफोन लेता है, केहू कुछ बेच के लेता है, केहू लोन पे लेता है, काहे इतना लोग पगलाई रहत। तो आज की वीडियो में कुछ ऐसा हम कारण बताएं जाना कि वजह से लोग एप्पल के पीछे इतना दीवाना बा, इतना पागल बा। एप्पल के सामान जौन बा कि एप्पल के जौन लैपटॉप है, चाहे कुछ होके, चाहे एप्पल के आईफोन होके, वो लोग किनता। अब जैसे कि एप्पल जौन कंपनी पे मेन कंपनी है, ओकर एगो प्रोडक्ट हटे आईफोन। तो जैसे कि अभी आईफोन 14 यानी आईफोन 14 लॉन्च हो गई बा और एक क्रेज देखा जाता कि लोग कितना पगलाइल बकरे पीछे। और आप न्यूज़ सुनले हो कबो कबो कि लोग अपन किडनी बेच के चाहे कुछ बेच के आईफोन किनता। तो आज की वीडियो में कुछ ऐसा नहीं कारण बताएं जाना को ऐसे लोग आईफोन किनेला। कुछ कारण बा। तो जो पहला कारण बा वो बा कि एगो अपन स्टेटस दिखावे खातिर, मतलब कि अगर आपके हाथ में आईफोन बा तो लोग के लागे कि अरे पैसा वाला बा, पैसा वाला घर से बा, पैसा ढेर कमात हुई। अगर आपके हाथ में एगो आईफोन बा, लेटेस्ट आईफोन बा, चाहे कोनो भी फोन बा, आप कहीं शादी ब्याह में चल जाए, कहीं चल जाए चार आदमी के बीच में, तो लोग देख ली तो चार आदमी हो जा खड़ा होकर, चार आदमी हो जा खड़ा होकर बात करी रे तो आईफोन बाटे, पैसा वाला आदमी लगा, तो पैसा वाला पार्टी बा, मालदार पार्टी बा, लोग बात करे लगा। तो मतलब वो होला कि आपके हाथ में एगो आईफोन बा, तो मतलब कि आप पैसा वाला बने। जैसे बड़े बड़े आप नेता का देख लो, कि हीरो हीरोइन का देख लो, उनका लोग आईफोन होला काहे होला कि वो लोग अपने को स्टेटस दिखावा चाहला कि अरे हमें को मतलब एगो हीरो हीरोइन हुई, चाहे एगो नेता हुई, तो मतलब हमारा पैसा बा तो हम आईफोन रखा तनी, हम मतलब एगो स्टेटस देखो दिखाओ, समझ सके ना, एगो स्टेटस दिखावा, देखो दिखावा करेगा बस कि हमारे आईफोन बा, हम पैसा वाला बानी, बस वो। दूसरा जो कारण बा वो बा कि पानी के अंदर एकरा डाली, मतलब कि जो मोबाइल फोन में ओकरा के पानी के अंदर 6 मीटर तक नीचे तक आप ले जाई और आधा घंटा तक पानी में रखी तो वह एकरा कुछ ना होई। मतलब वाटर प्रूफ ही मोबाइल बटे। कंपनी कहती है कि आप आधा घंटा तक ले जाई मोबाइल 6 मीटर गहरा तक, और उतना देर तक रखें तो कोनो भी एमे दिक्कत ना होई, मोबाइल खराब ना चालू चालू रही। आप आईफोन ले जाके पानी के अंदर पोखरा में जाए, चाहे नदी में जाए, समुद्र में जाए, अपना नहाया जाता नहीं तो आप आईफोन के ले जाके फ़ोन चालू रख के आप उनमें अंदर वीडियो बना सकें। आप उनमें कोनो दिक्कत नहीं के। 6 मीटर यही से कहल जाला, कैसे कि जितना नीचे जाइए उतना ऊपर जन पानी रही ओकर भार ज़्यादा हुई, और जितना भार ज़्यादा हुई वो पानी मोबाइल में उतना प्रेशर करी। वही से 6 मीटर तक मतलब टेस्ट बा और लोग बतावल दा। और एगो न्यूज़ बीच में आए रहे कि विदेश में, आई थिंक अमेरिका में रहे, हाँ अमेरिका में कुछ ऐसा रहे कि एगो आदमी के फ़ोन समुद्र में कहीं गिर गए रहे किनारा वहाँ पे, फिर मिलल ना, लेकिन कुछ 1 साल के बाद फिर से वो मिलल तो फ़ोन तब भी चालू रहे। वो एगो न्यूज़ में आई रहे। एकरा वाला जो फायदा बा एक बात कि जो एक क्वालिटी होला, बिल्ड क्वालिटी, मतलब एक जो सामान जहाँ सामान से ही बनेला बहुत ही सॉलिड रहेला, बहुत ही मजबूत रहेला, जल्दी खराब ना होला, उसमें स्क्रैचेस ना पड़ेला, जल्दी टूटेला ना। मतलब कि आईफोन जन भी खुद वो अपन फ़ोन ना बनावेले, खाली वो अपन लोगो लगा देले, एप्पल के आईफोन के लोगो लग जाए बस, लेकिन वो खुद ना बना ले। वो एक्चुअली क्या होला उसमें कि जैसे कि डिस्प्ले बा तो कोनो कंपनी बनावती है, जैसे कुछ जापान में कोनो कंपनी भी है वो बनावती है, ठीक बा। ओकरा अलावा जैसे कैमरा बा तो सोनी कंपनी चाहे कोनो भी कंपनी कहीं और ही बनावती है, चाहे मतलब उनमें जो चिप बा वो कोनो अमेरिका में और कोनो कंपनी बनावती है, चाहे उनमें और कोनो भी सामान बा जैसे कि ओकर बैटरी बा चाहे कुछ बा वो कोनो और ही कंपनी बनावती है। यानी अलग अलग कंट्री से अलग अलग सामान ओकर बन के आवेला और असेंबल, मतलब कि ओकरा के जोड़ देला खाली एप्पल आईफोन, और जोड़ के अपन पे एगो सिक्का लगा देला, अपन लोगो लगा देला, वो हो जाला ओकर खुद के प्रोडक्ट। मतलब कि वो असेंबल के काम करेला, भले वो ठीक बा कोनो भी पार्ट बन के आवता तो हमें क्वालिटी खुद चेक करला कि क्वालिटी जो हमरा चाहिए बाकी ना, ओकरा बाद ही वो बेच सकेला, कैसे कि ई सबसे बेस्ट क्वालिटी देला और यही से पैसा लेला, इतना यही से महंगा इतना आईफोन आवेला। मतलब कि सिंपल बा, सामान के और से बनावेला और लोगो अपन लगावेला, अपना नाम से बेचेला। तो में एक जो क्वालिटी वाला बहुत ही अच्छा ला, आप गिरा भी दी, पत्थर पे गिरा दी, चाहे कहीं भी गिरा दी, जल्दी टूटी ना। चाहे 200 कोनो मोबाइल ले ली, वीवो ले ली, ओप्पो ले ली, सैमसंग ले ली, वन प्लस ले ली, चाहे कोनो भी एंड्रॉइड मोबाइल ले ली, वही पत्थर पे गिरा तो जल्दी टूट जाए, जल्दी खराब हो जाए स्क्रीन और मोबाइल ख़त्म। लेकिन एप्पल के साथ एंगा नहीं है, गिरी जब तब वो जल्दी ना खराब, स्क्रैचेस भी पे ना पड़े। और एक और बहुत ही बड़का कारण बा जाने के वजह से लोग एकरा के खरीदेला, आईफोन के खरीदेला, वो बा कि हैंग ना होला। हैंग ना होला, काहे हैंग ना होला, कैसे कि में फालतू के एप्लीकेशंस ना होला, और जो एकर ओएस बा
यानी कि जो एक iOS कहल जाला है जो OS बजाना पे ही चलता, जैसे कि एंड्रॉयड OS होला, चाहे कंप्यूटर में हमने को होला विंडोज होला, ठीक बा। एक iOS होला एक के मोबाइल में, आईफोन के मोबाइल में, जो कि इतना सॉलिड रहेला, इतना अच्छा से बनावल रहेला जैसे कि कभी भी वो हैंग ना होला। और दूसरा कारण इहो बा कि जैसे में फालतू के एप्लीकेशन अगर आप मोबाइल खरीदें तो साथ में ना आए। जैसे अगर आपने ओप्पो के मोबाइल खरीदनी चाहे वीवो के मोबाइल खरीदे, बिना मतलब के एप्लीकेशन डाल के दे दिए सन जो कि आपके कोनो काम करने के और आप निकाल भी ना सकें, तो फालतू में वो वेस्ट जाता, हमने के मोबाइल की बैटरी जाता वेस्ट जाता, हमने के स्पेस वेस्ट जाता। और लेकिन ये चीज़ एप्पल में नहीं है, ओकरी जो OS बा iOS बा वो बहुत ही सॉलिड बा, बहुत ही स्ट्रॉन्ग बा, जो है कि कभी भी हैंग ना होला। अगर आप नॉर्मल एंड्रॉइड फ़ोन ले लेता है 2 साल 3 साल में आपको मोबाइल हैंग होके लगे, लेकिन आईफोन बा वो जल्दी यानी कब वो समझ ली हैंगे ना होला। और एक और ही सबसे बड़ा कारण वो बा जैसे लोग आईफोन खरीदे वो बा सिक्योरिटी की वजह से। नॉर्मल जो फ़ोन बाड़ी से वो आसानी से हैक हो जाली सन, एंड्रॉइड फ़ोन बाड़ी से वो बहुत ही आसानी से हैक हो जाली सन कि वो मतलब कोनो भी एप्लीकेशन डाल दी में, चाहे आप कोनो भी लिंक पे क्लिक करनी, आपके मोबाइल साफ, आपके अंदर का बा फोटो बा, कोनो पर्सनल फोटो बा, कोनो वीडियो बा, केरा से बात करते हैं, का मैसेज आता, कितना बैंक में आपका बैलेंस बा, वो मैसेज के थ्रू ओकनी सब ले लेसन और सब कुछ जानकारी आपके हाथ से निकल जाला, ओकनी के पास चल जाला। लेकिन iOS में आईफोन में वो चीज़ नहीं कि कोनो भी एप्लीकेशन बड़ी से ओकनी जो ऐप स्टोर बा आईफोन के वही से आप मतलब डाउनलोड कर सके नहीं, और कहीं से भी कोनो भी एप्लीकेशन वो डाउनलोड ना कर सही। जो ऐप स्टोर बा वो पे टेस्टेड यानी जो एप्पल भी है वो एप्लीकेशन टेस्ट करे ले ओकरा बाद ही अलाउ करे ले उन्हीं के प्लेटफॉर्म पे आवे के, कैसे उनकी पॉलिसी रहे कि हाँ ई पॉलिसी बा, ई क्राइटेरिया बा वो कंप्लीट हुई, ओकरा बाद ही हमने के ऐप स्टोर पर जो एप्लीकेशन पे वो आई और लोग के यूज़ करें। कैसे कि लोग के जो प्राइवेसी बा, लोग के जो सिक्योरिटी बा वो पे ज़्यादा ध्यान देला एप्पल, जैसे कि लोग के जो डेटा बा वो चोरी ना सके, मोबाइल के अंदर जो फोटो बा, डेटा बा, मोबाइल नंबर बा, बैलेंस बा, बैंक डिटेल्स बा, वो सब हैक ना हो पाए। यही एगो सबसे बड़का कारण बन जाना कि वजह से लोग आईफोन के यूज़ करेला। और एक और ही जो कि आखिरी सबसे बड़ा फ़ायदा बजाना की वजह से लोग आईफोन के खरीदेला वो बा एकर कैमरा। आप नॉर्मल फ़ोन में देख ली वीवो, ओप्पो से सैमसंग में जाने वन प्लस में कितना मतलब 100 मेगापिक्सल, 68 मेगापिक्सल, 64 मेगापिक्सल, 150 पता नहीं कितना मेगापिक्सल के कैमरा आगे बढ़। आज तो देखिए 200 मेगापिक्सल का कैमरा आगे बढ़, वो 200 मेगापिक्सल का कैमरा और जो आईफोन के 12 मेगापिक्सल 24 मेगापिक्सल का कैमरा दोनों के बराबर बा। ऐसे एक नहीं कि मेगापिक्सल के मतलब बिना, बल्कि आप कुछ लिख दो, आप फोटो कैसे भी दे दो, खाली वो ब्राइटनेस बढ़ा दो, थोड़ा कलर कर दो, थोड़ी वो फोटो वाला। DSLR अगर आप कैमरा ले जाता नहीं तो वो 24 मेगापिक्सल 32-30 मेगापिक्सल का कैमरा वाला क्वालिटी वगैरह कितना बढ़िया वाला। वहीं आईफोन का बा कम मेगापिक्सल का वाला, लेकिन लंबा चला, खाली कहे खातिर दूसरे कंपनी में रिलीज है कि हाँ 100 मेगापिक्सल का भी है, 104 मेगापिक्सल का भी है, लेकिन जो क्वालिटी रहेला एकदम बेकार रहेला। लेकिन एप्पल में ऐसा नहीं कि कम मेगापिक्सल जैसा, लेकिन ओरिजिनल कैमरा दिला से ओरिजिनल क्वालिटी मिलेला में। ओकरा अलावा एक जो बैटरी भी है वो कैमरा के साथ बैटरी भी है वो भी कम mAh के रहे, लेकिन ओरिजिनल रहे और लंबा चलेला कंपेयर टू जो एंड्रॉयड फ़ोन बाड़ी सन। तो ये रहा कुछ कारण जाना की वजह से लोग आईफोन ज़्यादातर खरीदेला और ओकर यूज़ करेला सेफ्टी, सिक्योरिटी, प्राइवेसी के खातिर, अपन स्टेटस दिखावे खातिर। पानी में भीग जाओ, बारिश में भीग जाओ, पानी में आप लेके जाए वीडियो बनाए तो वो कुछ चीज़ वो मोबाइल में ना खराब हो। तो हमरा आशा बा कि हम जानकारी देनी है वो आपको पसंद आइल होके। अगर ये वीडियो आपके पसंद आइल होके तो ये लाइक के बटन पर क्लिक करके वीडियो के लाइक कर दी, और कुछ सुझाव चाहे कुछ पूछे के बा, चाहे कोनो कन्फ्यूजन बा, चाहे कोनो टॉपिक पे वीडियो चाहत नहीं तो जो नीचे कमेंट बॉक्स दिहल बा एमे क्लिक करके आप कमेंट करी, अपन सवाल पूछी। चाहे वीडियो अच्छा लगे लोग है तो अप्रिशिएट करी कि हाँ कि आपके वीडियो बहुत अच्छा बा, चाहे कोनो सुझाव बा, सवाल बा, तब वो लिखी, हम आपके 1 घंटे के अंदर भी रिप्लाई करें, ओका जवाब दें। और ये तरह के आपन भाषा भोजपुरी में वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर दी। सब्सक्राइब करे खातिर हेजक लाल कलर पर लिखल बा सब्सक्राइब, ए पे क्लिक करे के बा। ओकरा बाद एगो घंटी के निशान जी ए पे क्लिक कर देवे के बा, और सबसे पहला ऊपर लिखल बा हादे ऑल पे क्लिक करी। ऑल पे क्लिक करम तबे ही कोनो भी हम वीडियो अपलोड कर देम तो ओकर जानकारी आपके मिली, ओकर नोटिफिकेशन मिली।